इ शराब जौन अगला साल 25-26 के भई रहला ओकरा के 31 मार्च तक समाप्त हो जी। 31 मार्च से समाप्त हो हो जी। जी। फिर एकर अगला टेंडर कब से कब एकर स्टार्ट होई? अगला टेंडर के डेट बा 25 मार्च 28 मार्च और अब की हाली फेयर तरीका से हुई, तब की हाली वाले गलती ना हुई। बहुत तरह के जे शराब लेले रहे, बहुत तरह के उनके नगर पंचायत के बड़ा सब शिकायत भइल हटुए। ओकरा के हम ई कहल चाहतनी कि जे भी ले अपना हिसाब से चले, जो नियमावली बा नियमावली से चले, नियमावली के विरोध न चले। ऐसे सब हमार जनता खुश रही, बाहरी के लोग खुश रही, हमनियों को ठीक रह जा, अवैध पैसा ना लेवे केहू जान। नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ छिके गोड़ लागतनी आप सबके भोजपुरी ब्लॉक में स्वागत बाटे। तो देखिए हम आज आइल बनी फिर से ब्रह्मपुर नगर पंचायत के कार्यालय में, और एजा हमनी ब्रह्मपुर नगर पंचायत के प्रतिनिधि चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी भी बानी और 13 वार्ड पार्षद भी यहाँ पर मौजूद बानी। अच्छा, तब बात होके जा रहल बा, सवाल बाटे कि एजा शहरात के जोन की हमनी ब्रह्मपुर नगर पंचायत में बाजार समिति के जो टेंडर भई रहला, वो टेंडर के बारे में हम अपना चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी से कुछ बातचीत कर रहल बानी। अच्छा सर, ई शहरात जोन होके जा रहल बाटे बा शहरात जोन भइल बाटे ओकर कार्यकाल कितना दिन बा? इ शराब जौन अगला साल 25-26 के भई रहला ओकरा के 31 मार्च तक समाप्त हो जी। 31 मार्च से समाप्त हो जी। जी। फिर एकर अगला टेंडर कब से कब एकर स्टार्ट होई? अगला टेंडर के डेट बा 25 मार्च 28 मार्च और 30 मार्च के। यदि 25 मार्च के ना हुई तो 28 के, 28 के रहे तो 30 के। अच्छा, माने ई नया वाला टेंडर होके वाला नया वाला टेंडर में शरात में एकरा बात में हम एक और ए विषय पर कुछ बोलल चाहता ने हाँ। कि जे भी टेंडर लेवल बा जनता द्वारा या बाहर के भी जनता शिकायत मिल रहल बा कि ट्रक लेके हम जातानी, हम सीधे लेके चल जातानी, जब लोडिंग अनलोडिंग नइखे हो तबो लोग पैसा बरियारी वसूली कर लेता। एकरा के हमनी के पूरा वार्ड पार्षद प्रतिनिधि सब मिल के एकरा के रोकब जा। किसान के भी माल के भी एकरा के हमनी के रोकब जा। किसान के भी माल के ढुलाई के लोग ले रहल बा। और परिचय हम वार्ड नंबर 9 धर्मेंद्र सिंह। का कहल चाहतन? हमारा कहे के मतलब है कि मान लीजिए ब्रह्मपुर का जो किसान है जी वो अपना खेत से घर ले जा रहा है, उससे भी लोग जो टेंडर लिए हैं वो अवैध वसूली कर रहे हैं। अच्छा, तो हम अपना प्रतिनिधि राकेश महतो जी से, चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी से हम जानल चाहम कि सर ई जो भी टेंडर होके जा रहल बाटे ते एकरा में का नियम लागल बा, पर नियम का बा एकर कि कैसे चली? आखिर मान ली कि सब परेशान बाटे कि ट्रक से नहीं काटे, क्या लोग ट्रक से काटत ताटे, तो ब्रह्मपुर नगर पंचायत के कार्यालय से माने का आधारित कइल गेल बाटे? एकरा के देखिए, पूर्व के भारतीय जौन रेट रहला रेट तो उहे रही जी, लेकिन जौन कुछ गलती जे भी शराब लोग कर रहल बा कि बिना लोडिंग अनलोडिंग के भी पैसा लेलता, जोना के हमनी के शिकायत मिल रहल बा, ई हमनी के ना होखे देव जा। एकरा के रोकब जा। एकरा के हमनी के लिखित में भी वो लोग के जे ली जौन भी जे भी ली शराब के बंदोबस्ती ओकरा के लिख के दियाई कि लोडिंग अनलोडिंग के ही लेबे के बा, बाकी जे वो रास्ता से गुजरता आवता जाता ओकरा से नहीं लेबे के। अच्छा, शरात अगला साल कितना भई रहल? वही लगभग 24 लाख कुछ पर हुआ था। 24-25 लाख के लगभग में हुआ था। 24। अच्छा, रहुआ का कहल चाहता नहीं? राहुल परिचय? हमारे पर नहीं, सुशील कुमार सिंह, वार्ड पार्षद 11 नंबर, नगर पंचायत ब्रह्मपुर। का रहुआ कहल चाहतनी शरात के बारे में? शराब के बारे में अब की हाली फेयर तरीका से हुई, तब की हाली वाले गलती ना हुई। बहुत तरह के जे शराब लेले रहे, बहुत तरह के उनके नगर पंचायत के बड़ा सब शिकायत भइल हटुए। ओमे जितना भी ट्रक ऑन जाता है रास्ता से ओकरा से भी वसूली भइल बा, तरह तरह के भी लंचना लागल बा। ये चीज हाँ, किसान के भी जो अपना घर से अगर ट्रैक्टर से ले सामान वो से लोग वसूली कुले बा। एक तरह का आपकी कंडीशन लागी, अब एग्रीमेंट में कुछ जिक्र हुई कि थोड़ा सा भी कहीं से तू अगर गलती काम करत रह तो सीधे तार निरस्त कल जाई। एक तरह के अगर शिकायत मिल गई, इससे हम आग्रह करब जे भी शरात लेवे वो बढ़िया से तसली और वसूली करे, और एक तरह के शिकायत न होके दे। हम ये कहब। रहुआ का कहल चाहतनी सर? राहुल परिचय? वार्ड नंबर 3 के वार्ड पार्षद प्रतिनिधि सुनील कुमार शाह। अच्छा, रहुआ शरात के बारे में का कहल चाहतनी? शराब के बारे में हम ये कहल चाहतनी है कि जे भी ठेकेदार बा, ठेका लेवे आवे वाला बा, अपनावे लेवे ओकर स्वागत बा। जी। बाकी सुझाव का दिहल चाहतनी कि जे शरात अगर ले ली, टेंडर ले ली, ओकरा का सुझाव का दिहल चाहतनी कि का ना होके के चाहिए, मत फैले, का कहल चाहतनी? ओकरा के हम ई कहल चाहतनी कि जे भी ले अपना हिसाब से चले, जो नियमावली बा नियमावली से चले, नियमावली के विरोध न चले।
ऐसे सब हमार जनता खुश रही है, बाहरी के लोग खुश रही, अवैध पैसा हमनियों बढ़ा को के ठीक लेके रह जा। रेट के अनुसार। अवैध पैसा ना लेबे, केहू जनता बाहर से गाड़ी लेके आ रहल बा, ओकरा से गाड़ी गोलोज या मत गाँव करे। के भी। जे भी ठेकेदार बा वो अपन वॉलंटियर के समझा के रखे, आगे सबसे अच्छा से व्यवहार करे के बा। चूंकि ड्राइवर से अभद्र भाषा का प्रयोग ना करिए। कोई भी ड्राइवर जाता है अरे तरह की भाषा माँ बहन गाली वाला देने वाला काम कार्य करता है, ये सब गलत बात है। वो भी किसी का बेटा है, किसी का बाप है, उनका अभद्र भाषा से ना बोला जाए। अगर बोला जा रहा है तो उन पर कानूनी रूप से उनको कार्रवाई हम लोग करेंगे। टाइम टेबल के भी कंडीशन रही, टाइम टेबल बना रही कि इतना टाइमिंग से आपको इतना टाइम, अगर उसके बाद आप पकड़े जाएंगे, आप प्रूफ मिल जाएगा तो आपकी स्पष्टीकरण के साथ साथ कार्रवाई भी। चलिए बहुत बहुत धन्यवाद। हम पूरा ब्रह्मपुर नगर पंचायत के प्रतिनिधि से मिलके बड़ा ही बढ़िया लगला। सेरात पे कुछ बात विचार भइला कि सेरात जोन बाटे की जोन पहला सेरात रहला जोन 31 मार्च के समाप्त होके जा रहल बाटे। 31 मार्च के बाद फिर से नया सेरात होके जा रहल बा। सेरात के टेंडर के जोन की समय निर्धारित कर दियल गुल बाटे, तारीख निर्धारित कर दियल गुल बाटे। 25/3/2026 से स्टार्ट बाटे, 25/3/2026 और 28/3/2026 और लास्ट डेट बाटे से टेंडर के 30/3/2026। तो नया टेंडर के समय और डेट आधारित कर दिया बा। जे भी रेवा सबसे अपना भोजपुरी ब्लॉग के माध्यम से हम कहल चाहतनी कि जे भी सेरात के टेंडर कल चाहते तो 25 तारीख से स्टार्ट बाटे सेरात के टेंडर। 25 तारीख से अपना आकर के टेंडर के प्रक्रिया चालू कर दी। रउआ सबसे पूरा प्रतिनिधि सबसे बयान लेबे कन यही पता चलला कि जे भी गलत कर रहा, जे भी सेरात लेताटे उ अपन जोन की बाटे कि जोन भी रेट निर्धारित कइल गुल बाटे रेट, वही रेट के हिसाब से पैसा वसूली कइल जाओ। और जौन की पैसा जोन की रेट जोन बाटे कि ट्रक से कितना लेवे के बाटे, टेम्पू से कितना लेवे के बाटे, उतना ही लेवे के बाटे। और समय कितना बाटे, सुबह से कितना बजे तक ले, शाम के कितना बजे तक लेवे के बाटे, रात के कोई ना ले। एकरा वजह से हमारी ब्रह्मपुर नगर पंचायत के सबके शिकायत होताटे। तो जे भी टेंडर ली ओकरा से हाथ जोड़ के विनती प्रार्थना निहोरा बाटे कि सेरात के नियम के पालन करी। नगर पंचायत के जे भी सेरात के नियम बाटे उन नियम के पालन करी आ तब जाके अपन जोन की वसूली करवाई। तो बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय संविधान, जय हो ब्रह्मपुर के जनता, जय हो ब्रह्मपुर की जनता।